गवइया बजइया मन ह आज आवत हे। हमन ह तो काली भर तक रखे रहेन प्रतियोगिता ला, फेर ये मन ह आज कइसे आवत हे? नमस्कार गा सरपंच साहब। नमस्कार, नमस्कार। तुमन ह कोन गांव ले आत ह? हमन ह भइगे ये दे रतनपुर ले आत हवन कि दे। अब का हे ना सरपंच, बात अइसे हे, काल तो हमन ह अउ दूसरे जगह गाय बजाय बर चल दे रहेन, तेकरे सेती रे दे आज आए हवन। माता के सेवा ह तो 9 दिन तक होथे कि दे, तेकर सेती रे दे आज आए हवन हमन गाय बजाय बर। लेवत त ठीक हे, आज तो गांव के जस गीत सुनइया मन ह नी दिखत हे कि दे। जा तो रे तेहा गांव के जस गीत सुनइया मन ला बला के लेके आबे। हाँ, जात हंव। ए दे आगे गा सरपंच। लेवत त उही करा बइठ जावा तुमन ह। लेवत त फेर जस गीत ला शुरू करा। बोल दुर्गे मैया की जय। जय। बोल सांचे दरबार की जय। जय। तोर घर के अंगना में दाई, जावा बोए हंव माता। तोर घर के अंगना में दाई, जावा बोए हंव मोर माता। तोर घर के अंगना में दाई, जावा बोए हंव मोर माता। चंपा चमेली मोंगरा हार हो। तिन्ना का धक धक, तिन्ना का धक धक, तिन्ना का धक धक, तिन्ना का धक धक। बम, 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 बम। अरे, दो कइसे करे लगे भाई? बम। अरे, ओला बरुआ चढ़ गे हे। बम। नरियर उआ ला गा सरपंच। हव, हव, मैं लेके आत हंव। ले माता, शांत हो जा। लेवत त गावा अब। प्रेम से बोल दुर्गे मैया की जय। जय। ए तरीक मैं ह गाहूं भाई। ले चल तभो ठीक हे। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावं वो, मोर गांव के शीतला दाई तोला सुमरावं वो। मोर गांव के शीतला दाई तोला बंदावं वो, मोर गांव के शीतला दाई तोला सुमरावं वो। तिन्ना का धक धक, तिन्ना का धक धक, तिन्ना का धक धक, तिन्ना का धक धक। दोहू ला बरुआ चढ़ गे भाई। बम, बम, बम। नरियर ला गा सरपंच। हव, लेके आत हंव। ले दाई, मान जा। ये तो नइ मानत हवय गा। जोड़ा नरियर ला के दे ना गा। हव, लात हंव। ले माता, मान जा दाई। बोल दुर्गे मैया की जय। जय। हाँ, त तुमन कहाँ से बताए रहो गा, कहाँ ले आए हन कहिके? रतनपुर ले त आए हवन गा, बताए तो रहे हंव। एतेक सुंदर गाथा तुमन ह जस गीत ला, बने लागिस हवय जस गीत ह। काली प्रतियोगिता म आए रहिता त प्रतियोगिता के इनाम ला तुही मन पाए रहिता। ले ना गा सरपंच, काही नइ होय, माता के सेवा तो करना हे हमन ला। अउ अगले दरी नवरात्रि म तुमन ला बुलाबो। हव, ले त गा सरपंच, ठीक हे, अउ आबो। लेवत त अब हमू मन ला बिदा देवा। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। लाइक करा, सब्सक्राइब करा अउ शेयर करा।